ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। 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 ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्।
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्ताय विद्महे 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 वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्ताय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दि प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्। ॐ एकदन्धाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्दिः प्रचोदयात्।